परमेश्वर आखदा ऐ कि अज्जै दिन तुस मेरा हत्थ पकड़ी लेओ ते जेह्का अज्जै दा समें ऐ, अज्जै दा दिन ऐ, एह् तुस मेरे कन्नै खुशी-खुशी र'वो। की के तुस एह् सोचो कि साढ़ी अच्छी नींदर, आस-पास दा मौसम, साढ़े आस्तै अच्छियां चीजां, जेह्का असेंगी अराम मिलदा ऐ, तां परमेश्वर आखदा ऐ, एह् सारियां चीजां में तुसेंगी दिंदा आं। की के परमेश्वर असेंगी खाल्ली जीने आस्तै रस्ता नेईं दसदा ऐ, की के ओह् उस रस्ते बिच साढ़े कन्नै-कन्नै सदा ही चलदा बी ऐ। परमेश्वर आखदा ऐ कि में और तूं इस जिंदगी च दोनों जने मिलियै चलगे। ते जेकर तुसें बी लगदा ऐ कि अस जिंदगी च इक्कले आं, अस कुसदे कशा सलाह् पुच्छों, कि'यां केह् करूं, तां तुस बी यीशु मसीह कश आओ ते पुच्छी सकदे ओ कि यीशु मसीह असेंगी दस रस्ता, और असेंगी नेईं समझ आवा दी ऐ, तां यीशु मसीह थुआढ़ी बी हर इक परेशानियें च, हर इक चीजें च मदद करोग। तुस बी विश्वास करो इक बार।